करतानी भजनेन सुरुवात छ। हा। नानकीस वात पूछतो मेन म। कधी कधी महाराज। हा। मसरा सरी तो केनी काई कूज नी। हा, हा। हाव नी? काई केर जो क महाराज। अन म केनी बोलोच कोनी। ऐ केनी कोनी बोलो। बोलो तो काई? हा, हा। अब वो दी दादी आईच केन को म ई वात। हा। पण भारताबाई केरी ती। शाबास। नानकीस, नानकीस कडेरो आईच कलागो। वा। पण बाई, हा। तारी आजी छ काई करणी ये। जंगले मधुबा। कत गी धणी मांगे। वा। कत गी? कत चले गी गो? ए, पलसेवाळी। वा। टिटिक, टिटिक, याडी आहे। बुकीस, मोकळीस नाके। वा। तारी आजी छ काई करणी ये, जंगले बाबा। तारी आजी छ काई करणी ये, जंगले बाबा। गोरख बियांगून देखेन गो। वा। तिन्ही जणी दाणी छू। हा। केलो तो नी आम्हाला? हा, तार दादा लागत भियाऊ। दादा लागत। गाई पत। हा का? हा। हा। तार बापोर छोरा। हा। तिन्ही तार दादी। ती वेती जवळ वेती, तिसरी भरती करणार बा। पार्सल का? पार्सल करणार पण काही नको बा। Booking, booking. हा। करणार बा ना। हा। वा। केलो छू नी मग? कनी, कनी। येंदूर करणी अशीच काय? हा। ये छ कशी? कशी आहे? ये मनक्यान दोष लगाडीच। हा बा। लक्ष्मणे कन आवगी। आवगी। बोले लागी लक्ष्मणे। पती माया करो जरा तोला। हा बा, हा बा। अशी सगाई करो ये। अशी सगाई करो ये। ए बोले लागी लक्ष्मणे। हाती माया करो लागो तोला। ए तारी अशी सगाई करो ये। तारी अशी सगाई तारी करो ये। नानकीस वात पूछतो मेन म। कनी, कनी मारा। ये घरेर माई तीन छोरी र। शाबास। तीन छोरी र। तीन मारा। हमार दादा पहिलो देखेन गो। हा। अब हमार वायान 4-4 महिना वेगे, हमार केरो तो नी। शाबास। छचारून गप्प बसारो छू कलागो घर, पण छचार काही बेसे कोनी कला। हा, हा। केरो तो नी मार दादा हमार। हावनी, हावनी। गोरख दादा केरो तो छचारून गचप बेस केरो कला घर। हा। पण नाम गचप बेसरो कोनी कलागो, वाया करले डगरो डगरो हिंडरोज कला। शाबास। डगरो डगरो कसे सारू हिंडरोज मालम का? हा। ये तिन्ही छेनी ला। हावनी मारा। हेटे पुंगी केरी नी पुंगी। पुंगी। संगी। हा। संगी ए संगी। हा। संगी ए संगी। वा वा। संगी ए संगी। तार बाप बोलो लेंगी। तार बाप बोलो लेंगी। तारे याडी वाजाव पुंगी। अब आता केर पुंगी वाजस तो महाराज, हीच लागलो कोनी मी। कशाला लागायचं? हा? वजन देखेन गो तो मग। केना? म्हणूनच। हा? म्हणजे? कसं? आता तो वाया वेगळंच। लारे जोगती गो तो। हा। पण दोई बोबडी छू। हा? काय? आता तो सरळ बोलली तरी। आप सदा लायचा। हा, ओके। हेटे, हेटे देख नी, हेटे। हा। म देखेन गो, पण ओर बाप बंधु दोई के दिनो। केना को? बेटा। हा। तमने अभय महाराज, अभय महाराजेरो भाई विजू तमने देखेन आरोच कला। मन घालत दिनो काई माई। मत कुजुर मन। मजे, मजे, मजे। मत बाळा। तमने देखेन आरोच। शाबास। अन तम कला जसे बोबडी छो, तोतरी छो कला बेटा। हा बा। काई करजो। कोई कर। कोई करो। हा, बोललो मत कला गो। पण वो छचारू मुंड्यांग बोलो मत कला का? का? आणि चॅप्टर जो तमने देखेन आरे, तम बोलले जेती परत धा जारे। हा, निकळ जाणेच कला। पण बोलजो मत कला। शाबास। अवतरा माई मोठ वेती माई। हा। काळा साडी वा। वा। लाडकी छे। हा। लाडकी बहीण योजना सुरू। हानू छेनी। हा। तो बोलो मत कला। हा। अब हम जातानी बेस गे। बेस गे। दोई जणी चहा लान दे दिनी। पी ले। दोई जणी पोहा लान दे दिनी। खा ले। मार मामा सोबत। हा। मार मामान के दिने, मामा। आओ। मन छोरी पसंद छ। हा। यस। मको राईट। केव्हा लागे ते? मन छोरी पसंद छ। हा। मको यस। मको राईट। वेगी पसंद। शाबास। ओर बापेन के बा तार छोरी पसंद छ। वा। अब ओर बापेर काम। काम। ओर छोरी तोतरी छ। हा। ओर छोरी बोबडी छ। छ। बाबा, तमार छोरी पसंद कर लीदे छो, म घरेन आऊ छु। हाव नी। अन घर आतानी हुंडा बाळा से काई बोले छो, म बोलू छु। वा, वा। ओर बाप के मार छोरी पसंद छ। छ। तमार घरे स्वयंपाक चालेन जाव करा। जाव, जाव। अब दोईन के दिनो बेटा। हा। ए नीला। शाबास। ए संगू। आओ। तम स्वयंपाक कर नाको कला। हाव नी। तम दोई स्वयंपाक करो कला गो, सब जार खालेन जाव छ। जाव, जाव। ये दोई जणी स्वयंपाक कर नाकी। कर नाकी। धान रांध नाकी। हाव। दाळ रांध नाकी। शाबास। भाजी कर नाकी। वा। चपाती कर नाकी। वा। वटान ताणी भजिया तळ नाकी। हा। हमने खायेन बसार नाकी। बसार नाकी। हम तीनी बेस गे। हाव। पण मार पेटे में एक शंका आयो। आयो, आयो। जना छोरीन देखेन आई छु। वा। छोरी बोलीच कोनी मको। हा। कारण तरी काई छ। हाव नी। पण म हरियाचो विचार करन विजून को। हा। विजू। हाव। ये दोई भेनेच मको। हाव। येर माईती स्वयंपाक कोण छोरी बनाई नी। शाबास। नतरान तो नीली बोल पडी। पडी, पडी। दाळ लांदी म। बाती दीदी म। म। तुलो दीदी म। म। वतराम भाती बोल पडी। हा, हा। कोना बापा बोल मत तो, तो, ततेन बोल ये, ततेन बोल ये, ततेन बोल। हा? नाग फिरता नागिन के वास्ते। शाबास। नाग फिरता नागिन के वास्ते। वाह। घोडा फिरता घोडी के वास्ते। वाह, वाह, वाह। अबे महाराज फिरता नीली आणि, हा, भारती बाई के वास्ते। वाह। तिकड्या भजन। हा। तमार करणी आचीच काई? हा। लेवचू करण मारकन डगरी नी काई कच? शाबास। सांभळ दीवानी। वाह, वाह। सांभळ भारत। शाबास। प्रेम ताती कीदो तू। धणी सारू धाटी हिंडती इंग्रजी। वा। घरेर परपंच चलातो आई नी येंदून। शाबास। का केरो छू म? का? करतानी हमारे शरद राठोड हेतु शांती हमनेन 101 रुपया बहुमान, जेर बदल धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायाजी, रंभादेवी, तपस्वी रामराव महाराज सुखी र। कार्यक्रम का केरो छू? वा, वा। येना जको। हा। घरे बेसतानी म कीर घालगो तो कीर। कीर, कीर। काई गोरख दादा? येना कीर घालगो तो म कीर। कीर। लग राम जको हांडणी, हांडणी मारे चलो गो तो। शाबास। मारीच मामा हाणी बणो तो। हा। मन ये चोळी चाच करतानी राम जको मारे चलो गो। चले गो। राम ओवरी जंगलेम बलदाय कोनी। हा। वो मारीच मामा वो रूप लेनेन बलदायो। शाबास। जना सही के लाग मने वेंदो। आओ। तार भाई जंगलेम बलारोच के लागो लक्ष्मणा। हा। सीते। सीते। अनु कररोच के लागो तू जो। जो। म येन बड़े प्रेमेती को। हा। देख माटी कतरा सुंदर रजन, माटी कतरा प्रेमेती बोलस। हाव नी महाराज। माता। हा। म जाऊ नी। वा। म जाऊ नी। हवा। का? का? की मार भाई मरेनी मन खात्री छ। अच्छा, अच्छा, अच्छा। ई कुकेरी मालम। हा। तार भाई मर जावो केरो छी। हा। अन तू मन लेल केरो छी। आपली आज की। हा। समजा नाही? मारोची बी समजा। हा। अनवती। हा? हा। तम केरे छो न ऊ केरीच नी। हा। मनक्या काई मोटो न आगू केरीच नी। हा, बाई मोट। किती चुके। हा। नानकीच वात कूछू। बाई मोट सिगेरी मराठी। ये पांदीन जा। हा। आणि एखादी मनक्या संडासेन हानू बेटा। एखादी मनक्या संडासेन बेटे, दी तीन बाई मनक्यान जाय। जाय। खरोच को। वा। उठच काई? कशेन उठिये, ओर कंपनी बंद। एखादी कोनी, दी तीन बाई मनक्या। दी तीन बाई मनक्या संडासेन बेसे दन, एकलो माटी वरती। अन बेस गी नी? हा। अन माटी जर खेकारो। हा। भोकरी के मार माटी के। वा। हा? सामळ दीवानी प्रेम दादी की। बंधु राठोड ग्रुप डीलर, येतू सामती 100 रुपया, हमारे भीमराव राठोड ग्रुप डीलर, येतू सामती 100 रुपया, नितीश राठोड मेंबर, येतू सामती 100 रुपया, आणि हमारे संजय चव्हाण, मानका देवी, येतू सामती 100 रुपया, बाळू राठोड, एक मेंबर, येतू सामती 100 रुपया। हमारा मारुति भैया। हा। समधी, समधी। शाबास। 100 रुपया दिनो। हा। साहेबराव भैया। वाह। ऊ बी 100 रुपया दिनो। शाबास। हमारे पंच कमेटी वाले मेंबर सुद्धा हमने 50, 100, 100 रुपया दिने। वाह, वाह। मग कीर घालगो। हा। ती तू जोच केली ती तो मग जाऊचू, पण ये किरेर वलांडन आहेस ना। वाह। येन धुनी रात्रा हू। वाह। भोकनीन। हा। म्हणजे हाजरी जो हे। बोला जरा हात, बोला हात ऊंच करो। वाह। मग ती हात ऊंच करा। कोण रे? कोण राहू? हा। बाई मोठ कजन हात ऊंच करी काय? वाह। कोण राहू? हा। मदन मग मुंबई गोतो। कसे? मुंबई गोतो मग। कसे रे? हानूस भरेन गोतो। हा? एक हाटले चाय पिलो। पिलो, पिलो महाराज, ताज हाटले। ताज हाटले बा। नाम सगट कनी। चाय पिलो। पिलो। चाय पिलो ना श्रीदेवी मंदिर, हा, शिल्पा शेट्टी मंदिर कन रोयला। हा? काय? कोण ते रोयला? काय? तू कत, तू कत। भोकनो सामानी? हा? ते काय, हो तुम्हाला भर जाऊ की? मग कसे भरायला जाई बा? मंदे कन रोयला। कोण ते कन रोयला? आणि केरी। तो आता ब्रँडेड छी का? वेंडो सामान। केरी हूँ। हा। तुझे मुद्दे कुछ। हा? मोबाईल मध्ये देख, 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 देख। वाह। कमी असो ना, कमी असो ना, काय? वाह। गजब रेगी। हा? 100 रुपया दिनो। हा, 100 रुपया। आप करो उठा। हा। तुम्हारे फेरी मुजा जर किदी नी। वाह। आप करो। वाह। हा। हा। येनच कसं? शाबास। तीन घाल गोतो। शाबास। जना रावण भीक मांगेन आयो तो आयो। वचनी मनक्या अतरा वचनी कोई छेई। छेई। तीन घाल रावण मांगेन आयो। आयो। रावण भिक्षाम द याडी करण को, याडी को। शाबास। अतरा मनक्या वचनी रच। रच महाराज। एक कशी रच मालम का? हा। तमाकून लगाऊचू चुनो। वाह। तमाकून लगाऊचू रे चुनो। आज बाई लागू तमाकून। तमाकून लगाऊचू चुनो। आज बाई लागू तमाकून। भिक्षाम द करण भीक मांगन ताणी। वाह। ई काई किदी हानू किरवल आणली, हानू, हानू। येन कसं बरं के गोतो नी मग? वा, वा, वा। किरमत बोला के? हा। रोजी मुडी हाला दिसी। शाबास। बंदूर काई केरो? बंदूर काई? कुछ नहीं आवे। हा। देखी ले बिचारी बारोडी। हांगेन गिस गिस। मग केनी बोलो काई मग? हा, हा। मन पातळीस कडेर कजू। हा, तार लाटी अजून दी शिल्लक छ। पातळीस कडेर कजू मग। हा। रेंडी मग गेर छुनी। हा। गेर मालम काई गेर? गेर। कपडे बतावं छुनी। हा। बारक्या सो गेर छु मग। हा, जा। तो येन कीर घालगो। हा। ई जो कोण फळ फूल वाडे सारू लाई कीर वलांडन। डन। येन काई लेवण देणो रे? हा, बनी। येन तो जता को तो नी मा। वा। कीर मत वलांड केन। वा, वा। ई कीर वलांडन वन वाडन करी। हा। भीक देरी। देरी। ई भीक मिग लीधो कोनी? हा? बेटा, परस कर लीधो। अबे लगस। सुनो कोणती है ना? वा। झकमक चली आ रही। वो साडी मत राई जुआ। हा? कत? सोनपेठ। हासे, तू हासेच बडा वतन सोनपेठ 22 तारीख है ना? हा, कोनी कोनी दराय मारा। साडी मागे लाग मारती। हा? काय? नोरा करे लाग। नोरा करे लाग। पछ काई को? जरा। कतरा छ? मार गोरंग दादान फोन लगा। हा। मग दादा तार बोडी छ। तार बोडी मग साडी मागली कुकरू। हा। मन होते ती केंद्र बेटा। 150 रुपया तो रात लाव। बिंदास, बिंदास। हा। अन मन कच की, हा। वत कलागो खुलो पड़ो छ। पड़ो छ। और गंदी छोड़ान ला। ला। हमार मारुति भिया के दिनो। वा। माटी श्रेष्ठ छ। छ। ब्रह्म विष्णु बडा बडाई अनुसया माता कोचो। हवा। पण कोनी। हा। अंत ऋषीर कमंडलूर माई पाणी छळके जना बाळा बणेच। बणेच, बणेच। उता केत माटी कंस। छ। करतानी तोन कुचु म ध्यानेम रखा। हा। मुळशीवा। शाबास। ये दोई तोन चाल जाय। चाल जाय। गोरख मार दादा तरी निभालिय। हा। पण मग पातळ सुगत राईचू। हा। मारला मतला। लाग मार। मग केरी लागूनी। लागूनी। आणि काय? आवजन छोडेनी। वतन मीटिंग हुई थी हमार। कत? पुणेन। केर केर सोबत? अमिताभ बच्चन। बापू मरून। अमिताभ बच्चन? नाही। अमिताभ बच्चन। हा। मुकेश अंबानी। हा? आणि पण मालूम छे? अमिताभ बच्चन, मुकेश अंबानी, वा। टाटा बिर्ला, हा। नरेंद्र मोदी, बापू मरू रे। आणि पाचवा मग। हा? काय? रात्रा ब्रँडेड मारा रात कसे मरेन तू करी मारो। येंदु सारू आईसू। हा? समजा आईस के। आता ब्रँडेड म्हणजे आपण गार दिने। हा? हा। आता हा। मीटिंग हुई बता। हा। अरे, आओ। अमिताभ बच्चन के लागो। हा। ये महात्मा गांधी फोटो काढ को, नोटे मार फोटो नाक दो कला 10 वर्ष देशन पोसूस को। पोसूस, पोसूस को मारा। मग कोनी के दिनो? हा? नाही। तू काय को बोलतो? मग कोनी के दिनो? हा। मग मार प्रश्न मांडो। हा। ये देशेम जत्री बाई मनक्या छ। हा, लाडकी। से जत्री बाई मनक्या छ। शाबास। सेन मग मीना 1,500 रुपया घाल। करतानी, हा। हमारो भाई, हा। बापू टीव्ही चॅनल, हा। रेवाळ हुडी यात्रा। हा। हा, रेवाळ हुडी यात्रा। आणि मुकाम जेन हमारे मुकाम हुडीच पुसद कोण वर। हा, स्टुडिओ। स्टुडिओ छ। शाबास। बापू TV YouTube channel. Channel. हमारे दिनेश जाधव, हमारो भाई समदिर 201 रुपया बहुमान छ करतानी। वा। मग काय करायचो? काय रे? कुणा लगावो चुनो, चुनो। अरे भाई, कुणा लगावो चुनो, चुनो। अरे भाई, ए, धन के बाई रे। आणि कोणी मालके वाटे रे। कुणा लगावो चुनो, चुनो। कुणा लगावो चुनो, चुनो। ओ दोई वत बेटी जा। वा। वत बेटी जो। हा। हो। हा। पण वात कशी वेगळी मालूम का? कस महाराज? देखेन जाव एकेन। एकेन। पण पसंत करी एकेन। हा? काय? कमी भारी विषय बताय तो काही दादा आपणो। वा। मग दादा। हा। मग पोतो। पोतो। आपणो बाप बेटा। बेटा। उल्लोर बाप। तीन तांदळी कुण जाई? हे? काहीतरी विये बिचारे का टेक्निकल। एक इंजिनियर तीन जमान लिहिले हिंडो। तीन तांदळी कुण जाई येऊ? काहीतरी विये टेक्निकल। टेक्निकल छे। शिकजो आप। जर एक छ, अजून तीन करलं। तीन करे पण। वा। वर साम लोट दिनो। हा? वर साम लोट दिनो। हा, वा। आणि आवाज की तो बस करत तुझे। हा? तोनी कोण दिये बराबर? साहेब। हा? हेटे, हेटे। आई आवड छे बा। ए, सांगी छे रे। आवड छे गोबर पुंगी बजावे रे। जादू नवरा तिथं पण काय सांगा? हा। हा? अब पण देख नी। देख, देख। का केरो छू म? का? म्हणजे अगर हमार विषय बतायो। शाबास। मारुती महाराज विषय बतायो। हवा। खरोखर गोरमाटी समाज आवडा ज्ञानी समाज। कदी छे महाराज। पण लखीम कोनी आय, लखीम कोनी? आय। पायू बता इतिहास रे बंजारा। का केरो छू म? का महाराज? मग बाई ढुंगा केरो छू तुमने। शाबास। बाई कमी ढुंगा करेनी। हा। बाई कमी ढुंगा करेनी। वा, वा, वा। बाई ढुंगा पुगाई तमने ना। कई महाराज। टाइम भी वेतो आवगो। हा। साहेबराव मामा माईक ले दोन टाइम वेगो। वेगो, वेगो। बाई ढुंगा कूछू म। शाबास। म वेतडू वेन चलो गो। कत? मार सासरवाडी। शाबास। मार नवीन नवीन वाया वे। हा। वाया माया वेगो, सांज छोरी वाट लगाड तुम्हाला काही लोक के मार सासू। हा। बेटा सुरेखा। शाबास। जमाईन वाट लगाड के लागो, दन दुखतो आवो छो आज केकला वाट लगाड। हा, नाम लेची काही। काय? चलो, नीलाबाई। कोणी? हा। पण वाट लगाड सगळा। हा। आ मार सासू काय के वाट लगाड। शाबास। पण आपण समाजेम एक रीत सासू सामू छ की न छ, पण मार सामू छ। अच्छा। सासू आवो। आवो। जमाईन एक लोटा पाणी देणो। देणो। जमाई एक एक घूंट पीणो। पीणो। अन सासू जको माथे पदर शाल जको हटो। सरकाओ। मार माथे मन मार सासू एक लोटा पाणी दे दिनी। हा। एक लोटा पाणी दे दिनी, म एक कौल पी लिदो। पी लिदो। अन मार सासू मार माथे परेर दस्ती हटो सरकाई। सरकाई, सरकाई मारा। दस्ती हटो करे अन चटकुन अशी गदळी पकडे। पकडे। आ मार सासू गदळी पकडे मन केरी। हा। अब देख येदु, येदु काला येदु भुंगा देखो। हा वा। मार सासू मन केरी। वा वा। अलारे का। वा। मारी लाडली न। शाबास। एका कळा तो। वा। एका कळेनी। का। वो मारकन एक डोकरी उभी आली ती। हा। हा, वो घणी आची रोव। रोव, रोव मारा। ये पडदे मायनी रोज कोण तर काय नाही बोलतो, बार उभं रच, वो करच। हा। ए, हा। मन केरी। हा। ए लाडे का। वा। हमारी लाडली न। शाबास। एका कळा तो। वा। एका कळेनी लडका। हा। गणेशी तो डोकरी उभी जन चुके। हा। छोडा, छोडा। वा। तू बोलती, छोडा। हा। तू छोडा नी कोणी कुके। गाणं ठीक आहे। वा। यू। वा। मग छोडा नी। कोनी, म्हणजे केरी। हा। ए लाडे का। वा, वा। काई केरी तोई। हा, वा। तोई। म काई किदो, थांबो। थांबो। कसा थांबो? हा। वेळ वेगी। शाबास। म काई किदो, बोले दिनो, बोले दिनो, हणिया सो मार सासुर हात काढो। काढो। पण वो डोकरी मेल दिनो। मेल दिनो। ले, ले, ये ना। बुम। हानुच। हा। घर बिगड्या। शाबास। मार सासू वो डोकरी निकली। वा। ए लाडे का। वा। हमारी लाडली ना। हा, वा। अब डोकरी लडका लडका कतरा सांभळी रू। हा, नी। एक वेळा तीन वेळा सांभळी डोकरी येरो ढावलो बताई। हा। ए लाडी, याडी। भाई, जमाई कूदगो, जमाई। हा। कूदगो बराबर। शाबास। मार सासू मन फोन लगाई, बेटा, कच्चो। हा। मामी मुको संगीन मो भेटे जा। तार छोरी मो भेटे जा मुको। हा। तम कुणाशी चली गो को मालूम छी? बाई मन क्या कहा के उस समय? हा, हा। ये काय आची छ काय? जय, जय। वा। हा, देखो। जी, जी, आची छ। अच्छा, अच्छा, अच्छा। इवर तो बुढ़िया की कोनी ठीक ठाक।